जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। तो चलो संगवारी हो, अभी किचन में चलथों। और संगवारी हो, आप मन सोचत हो मैं इतना तैयार होके किचन में काबर जात हूँ। तो तैयार पहली ले हो रहे हूँ, काबर कि मैं मंदिर गे रहे हूँ। संगवारी हो, मैं बनाने वाला हूँ खट्टा वाला सब्जी। और का सब्जी बनाने वाला हूँ, चलो आप मन ला मैं बैक कैमरा से दिखात हूँ, ठीक है? संगवारी हो, यहाँ पास मैं बतात हूँ। सलगा वड़ा बनाए बर अभी मसाला भून चुके हे, लेकिन यहाँ पास अमूल दही डालहूँ, कढ़ी दही। और एमे थोड़ा से ना हल्दी डाले हूँ संगवारी हो। संगवारी हो, डबक डबक के हमार सब्जी पक गे हवे, एकदम टेस्टी टेस्टी। मोला तो बहुत ज़्यादा पसंद है ऐसी वाला, और पके वाला बड़ा भी पसंद है, मतलब पका के जो बनाथन ना तल के, ये वाला भी बहुत पसंद है। और आप मन ला कौन कौन ला पसंद है सलगा बड़ा, कमेंट करके जरूर बताओ। लगिस होही त वीडियो ला लाइक कर दूहू, चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। जल्दी जल्दी मोर 50,000 सब्सक्राइबर कर दो संगवारी हो। मिलता नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।